रे बाबा यही ने धरा के जा दिया ले बोल जाएगा कि ना दे अब सबका माथा से मरिए जाना तो हरिए जाए देखो ने कौन चाल हमरा गांव के बड़ा मेहरारू बिगड़ल बाड़ी सन सारा घास गोर ले के में करिए बउआ लेकिन रोवे बताई कहना सब घास गोर ले सन एगो बकरी छियो तरी बिया न तो खाली कहत ये ई गाय में के घास खा मुकेशवा के हम का करी दिन भर परेशान रहतन यही में के खातिया हौ खाएम कहां से हम ले आए काहे बहिना काहे खिसियाल बड़ी घास गड़े के रहला गटे त हमरा से कहतू ना का कहने बहिना ई सब गोर लेली सन बड़ी छियो तरी बाड़ी सन यहाँ के मौगी बा कहने हमर बकरी खात नहीं खा जगह घास हमर सारा घास गोर लेली सन ऐसे के करे लाएगा प्रभु बताई ना कर न तो का करी तू तो समझते बानी स घास रउवे बताई ना कहां जाई गरली चलिन ठीक बा है चल आने लगे तंग ध्यान से गर हाय बा हाय बा काहे बहिना का भय ये मुकेशवा बहू हौ देख ना रे निमिया काट दे रे हमरा बुझा त निमिया पर से आ गलई ना छोड़े आई बा भाग रे ना छोड़े ना छोड़े लइका हाला कइले बड़ा सन बुझा तो देखे के पड़ी कौन रे अरे का हो काका हो काका वरना नु निमिया काट दे लगिया केने रे औ बड़का गाची नहीं के ओ में कथी हो गल बा आ उ करतारी ये जा ठाण में केने करिया गइल सरे का करे गइलू सरे अब का होई चलो चलो सर अरे केने करिया भैया रे केने करिया भी दौड़ो सन ना ले आओ सन जाके बैठाओ सन एकदम बैठाओ सन अरे बैठाओ सन का हो गइल खरे बैठाओ सन हे जा बाबू अरे अब फिर आइए देखा बिरैया अरे बाबू रे का हो गलो रे बाबू रे ए बाबू तंके एक गिलास पानी दे एक गिलास पानी पिया पानी है अरे का हो गइल रे अरे का छोड़े है ना केक लेके के ना छोड़े और पानी तो बैठो ना छोड़े कौन है रे के आवे नहीं किसी बात तेरे साथ खाना अरे तो बाबू जी हमें नहीं चिनावत अरे तेरे को उठा के बैठे हमने तेरे माने ना ओट अरे हमरा बुझाता यही में धनी लालवा के मौगी के बड़ी रहे चुसरी बाबा के बोला पड़ी का दूर बड़ा समस्या लागता है रे चुसनी बाबा के जासन बोला ले औसन का भइल बच्चा का भइल उठो उठो का समस्या बताओ सब लाई आशीर्वाद ला किसनी बाबा के का भइल बच्चा का भइल का जाने बहिना के का हो गल घटे ओई से काका कहलन जो चुसनी बाबा के बुला लिया ठीक बा चला सन हम चला तने चला सन चल इस साला देखे का हो गई उनका घर में तो ऐसा का कोनो के ना भइल रख चले दो चुसनी बाबा की जय हो ले बच्चा ले चल चुसनी बाबा की जय हो बाबा की जय हो चुसनी बाबा की जय हो बाबा की जय हो चुसनी बाबा काटी मन का हो गइल का लगले खुश रह चुसनी बाबा के आशीर्वाद तोहर पे बन रहो फूलर फलर जमाने बन रहो का बात बा तनका देख लेन बाबी के का हो गइल बा वेला तो आइल बाजी चलो ले चलो देखी तनका का हो लौंग ले आई बड़ा जी धरी ना ए का दला बड़ा छुआ के दा
ठीक बाटे के छुआ के बाबा बोले सात बेर घुमा दो दहिने से बामे गाना ऊपर में है, नीचे में है, चारू गड़िया में छुआ के निकाल दी। हाँ हाँ ठीक बा रुके जल्दी करो रुकी ना बुढ़ारी समय में अब ताका दिक्कत तो होबे करेला। दौरी बाबा जी भोसड़ी वाली रंगली वाली मदर चोद बहुत बड़का एकरा के चुरई धइले बिया बहुत बड़का ये ना मानी काता ही जाएगा ना मानी झाड़े के पड़ी एकरा आम चुरई नइखे धइले ये ना मानी एकरा आज के आज अभी डाले के पड़ी एकरा झाड़े के पड़ी जल्दी से रेडी हो जा लगन बहुत खतरनाक चुरई बिया रोक जाओ पकड़ ओकरा के शांति से पकड़ ले रहा अभी एकरा के गोला बनावा तनी मंत्र गोला भूत के गाड़ पर हमारा लाड़ पर बना रहा जवानी तो झंड हो जाओ एक गोला में लिया के बैठा तो बनाओ यहीं में बीच में लिया कर मजबूती के साथ बैठाओ के पड़े बस तेरह संबरी 14 से मसान भाकनी डाकनी कमर पे चासनी सुख सुख या पुक मरे या हमारे लाड़ से न्यूरल जाए पकड़ हड्डी हड्डी गुद गुद तोहरा के पहले कूद कूद चार दिन झरकन से मार दिन लौट से हम कुछ जान ना ये बकलोल माने ना चल झाड़ करे झूर करे बानेली कुछ ये ने गाड़ कर पेट ले हम जूजी भाई दादा रे शनिचर तेरा डन तो जाई मोटा लन बैठे हाय बाप रे बस पकड़ लो बछवा कहा बबुआ आई बात अरे गाल लग आई बा आदिया बात यारी करो हमरा आगे गाड़ी करो अरे बाबा धैलरा उठ के भाग जाई तुरंत ज्यादा बाइक में आगा हड़िया पीछे हड़िया मार मारे तो हार गड़िया एड़े एड़े आई ले बरेली छटकाई ले पार्टी जैसे लाड़ तोरा गलिए में घुसा ले अरे चिसनी बाबा घर तोरा खेत में हमर लाड़ तोरा पेट में घर तोरा बाड़ी में हमर लाड़ तोरा गाड़ी में ये गौरा पार्वती महादेव का आशीर्वाद बा छू अरे बाबा हिंगे तोरा के जाय दिए ले बोल जइबे कि ना जइबे हम अब तो हम गार के माथा से मरिए जाए ना तो उड़हरिए जाए ठीक बा आधा काम तो हो गई बा आधा काम पकड़ आ गया बैठो हम तोरा के बताओ तो का करे के पड़ी में का लागी बैठ जा ठीक है कहीं बाबा जी अभी तो सारा कुछ निकल बा हाँ तो टिकल बा एकर आधा काम तो हो गई जी लेकिन अभी तो बानो निश्चिंत होकला के जरूरत नहीं है खतरा के बात नहीं करो खतरा के बात अभी बा अरे ना बाबा आगे का करे के पड़ी आगे हम बतावत तनी तू ध्यान से सुना जी देखा ले है दूगो लवंगिया बा दूगो लवंगिया के ऊपर एगो नीचे डाल दे बांध देवे के बैठे तेने ऊपर नीचे ना बुझनी एगो गला में जी एगो मतलब थोड़ा सा गाड़ी से ऊपर कमर में गड़िया में कमरवा में बंधिया मारते है ना ठीक बा हमें से कुछ भभूत दे तनी अधनांगा समझे लो ना समझे नहीं अरे मत चड्डी छोड़ के बाकी सब चीज उतार दे तो पहन में ना करे नीनू तो लंगटे हो जाइए थोड़ा लंगटे हो जाइए तौली पहन तो चल हाँ चली ठीक बा। भभूतिया में से हाँ, एतवार दिन के जी गाड़ उत्तर मुड़ी दक्षिण क के मुंह उतर गाड़ उतर ना गाड़ उत्तर मुड़ी दक्षिण जी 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 ठीक ध्यान से समझी गाड़ गड़िया उत्तर पश्चिम गाड़ उत्तर मुंह दक्षिण गाड़ उतर मुंह दखी हाँ ठीक बा और नाम ले के बाद 3 बार केकर नाम केकर नाम हमार बाबा चुसनी बाबा चुसनी बाबा जी जी 3 बार कहा बाप चुसनी बाबा की जय चुसनी बाबा की जय जी 3 बार मंत्रवा पढ़ के ठीक बा आ ओकरा के दरिया में ठीक बा बिग ओकरा बाद चुरंडी चुरनिया ननु आई ना ओकरा बाद में देखे पलट के देखियो मत तो से सीधे ठीक बा भागे के बा ऐसा भागे के बा हाँ कि फिर दोबारा उन्हें ना देखनी हाँ हाँ
साफ भाग जाए वजह से ठीक। जितना जल्दी हो सके। जी आ एकर ध्यान देवे के भाई मरीज के कि फिर उ जहाँ गई रहे हाँ। वो जगह पर ना जाओ। मतलब नींबू के गछी जब काट हाँ हाँ वो जगह पर ना जाए के बाबा चाही। जी ई जाई ये काहे ऐसा सियर चुहनी हमरा ना समझ में आइला। रौलक है कि गईली है वो जा हाँ। जाके काट देली है नींबू हाँ। पर वही पर सुते ले बैठे ले खा ले पिए ले तो घरे उजाड़ दिया। भले उतार दी केहू के तो केहू के गुस्सा नहीं तब तो यही से तो केहू का घर बाबा उतार जी दे आपने दिया। बचा लेनी है हाँ। ना तो आज ना बचती बबी। अच्छा अब ई बाछी ठीक रही हम दिक्कत जी। हो तो हम बानी नु बाबा ठीक खुद बा। रात के आ दी हम ठीक है बाबा जी। देखा